अभी मैं हूँ गीतांजलि फिश सिटी के अंदर, स्वर्णिम एरा करके कॉलोनी है वहाँ, और अभी मैं जात हूँ हैवेल्स के दो ठो पंखा इंस्टॉलेशन करे बर। चला संगवारी हो, मिलथन कस्टमर के घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल में। आज मैं हर आए हूँ कस्टमर के यहाँ ये हैवेल्स के पंखा इंस्टॉलेशन बर। ये हैवेल्स के नया मॉडल है, जो कि BLDC में आथे आजकल, रिमोट वाला। आप मन देख सकता कैसे दिखत है पंखा हा। चला फिर एला लगाथन, फिर फिटिंग करथन। ये रहिस एकर सब कंपोनेंट्स, ये एकर कैनोपी जो है, ये एकर नीचे के कैनोपी, ये रहिस ओकर ऊपर के पाइप, और ये एकर स्क्रू बोल्ट, और ये एकर रिमोट, और ये रिमोट के सेल, और ये रहिस पंखा के ब्लेड। तो अतका सामान है संगवारी हो, ये सब ला पूरा अच्छे से फिटिंग करथन फिर। ये रहिस पंखा, कितना शानदार कलर है, ब्लू कलर देख लेवा। और ये रहिस ब्लेड ब्लू कलर में ही। ब्लेड कुछ ऐसना दिखत है, देखा कितना मस्त है और कितना हेवी ब्लेड है। देखा एकर फाइबर बॉडी वाला है, बहुत मोटा ब्लेड है यहाँ। एक एक करके सब ब्लेड ला अच्छे से लगा के टाइट कर देथों मैं। हाँ, ये लग गे तीनों ब्लेड। अब हमन ला पंखा ला ये ऊपर में लगाना है। ये मैं कैनोपी और पाइप ला अच्छे से लगा दिए हूँ। अब ये पंखा ला लेके जात हूँ लगाए बर ऊपर में। हाँ, अच्छे से ऊपर में फिटिंग कर दिए हूँ पंखा ला अब मैं। हाँ, ये देख सकता बढ़िया तरीका से एकर वायरिंग भी कर दिए हूँ, प्रॉपर तरीका से लगा दिए हूँ। अब एक काम बचे है कि एकर रिमोट वाला PCB है, तो ये रेगुलेटर में काम नहीं करे, ये रेगुलेटर से यहाँ से हटाना पड़ही हमन ला। पहले तो मैं बोर्ड ला निकाल लिए हूँ। त संगवारी हो, बोर्ड ला खोले के बाद ये रहिस रेगुलेटर, एला हमन ला निकाल के बाईपास करना है। ठीक है, ये रेगुलेटर एमा काम नहीं करे। तो ये रेगुलेटर ला देखा, मैं निकाल दिए हूँ, अलग कर दिए हूँ। और ये रहिस एकर पंखा के वायर, जो कि मैं बाईपास कर चुके हूँ। अब हमन ला सीधा ये रिमोट में पेयरिंग करना है पंखा ला, फिर चालू करना है। अब भी जस्ट मैं ह एक ठो अउ पंखा होते देखा, जस्ट अभी ओकर इंस्टॉलेशन करे हूँ, लेकिन ओकर वीडियो नहीं बना पाए। अब एकर मैं बना के बता दूँ। त पेयरिंग करे बर हमन ला रिमोट के ऑफ बटन और 1 नंबर ला दबाए ला पड़ही, तहाँ पेयरिंग हो जाए। चुके हैं रेडी, ये देखा। तो पेयरिंग करे बर तुमन ला बता दो, सीधा पंखा ला ऑन करते साथ फिर ऑफ बटन और 1 नंबर ला दबाना है। तो ये देखा, ये पंखा दबाए मैं, ऑफ बटन, 1 नंबर, अभी हमर पंखा पेयरिंग हो चुके हैं। ये देखा, मैं ऑफ ला दबात हूँ, पंखा हमर रुक चुके हवय। अब मैं ऑन ला दबाहूँ, ये ऑन दबीस, 5 नंबर। हमर पंखा बिल्कुल सक्सेसफुली इंस्टॉलेशन हो गए हे। तो ऐसने वीडियो देखे बर संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब और लाइक दोनों कर। अब एला टेपिंग कर दी हूँ, अब एला फिटिंग कर देता हूँ। फाइनली हो गए इंस्टॉलेशन। अब हम निकलबो दूसरा कंप्लेंट में। चला फिर मिलता है।